अनंताय नमः वासुगिने नमः रक्षकाय नमः पार्कुडकाय नमः अंगमालाय नमः कुलिकाय नमः पद्माय नमः तन्मध्ये ऐशान्याम् अनन्तासनाय नमः प्रत्येकन्दकलं देव नालकं पापकण्डकं शुद्धमाया महाभक्तम् अनेकतरसङ्कुलं तन्मध्ये गमनं देशस्थितं चिदाः यात्रा ब्रह्मशिला मध्ये यदि देवं देव्यासनम् अनन्तनील संगासं सकस्रमणिमण्डितं हृदयाञ्जलिसंयुक्तम् एकवक्त्रं चतुर्भुजं तन्मध्ये अनन्ताय नमः विचित्रकेसरि प्रज्ञान अन्योन्यापृष्ठधरिसरः सुदत्रेकादिरूपेण देवी आसनपादकानो शुद्धकाश्मीरधारा